युनिटी मॉल आणि प्रशासन स्तंभा आड फाटले 11 दीस चिंबलकारांचे उपोषण चल्ला। मुख्यमंत्र्यान चिंबलकारांक आपणाकडेन चर्चेक आपयल्या उपरांत तांच्यांनी मुख्यमंत्र्याकडेन जावपी चर्चेक हयकारूय दिल्लो। मात प्रकल्प स्क्रॅप जावपाची चिन्हां दिसनाशिल्ल्यान चिंबलकारांनी परत मुख्यमंत्र्याक आव्हान दिला। स्वता सायटीची पळोवणी करून तांणी प्रकल्प स्क्रॅप करचो म्हूण चिंबलकारांची मुख्यमंत्र्याकडेन मागणी। तो सदांच हांगासून येता वयता का वयता का ना तो तेनी आमच्या फुडे येवचे सारखे मगे सीएमान आमच्या फुडे येवचे तो जे हो प्रपोजल आयज जो सीएम म्हणटा आपलो डीएनए ट्रायबल आपल्या रक्ताचे नाते ना भावनिक आणि सामाजिक नाते असा आयज तुका रक्ताचे ट्रायबल हे आदिवासी आमचे जाणटे लोक आमची आवय तिचे खरंच रगत आदिवासींच्या ट्रायबल्सांचे असा ते उले मारता गाडी तुझी थांबय राव आणि आमचे स्क्रॅप दोन्ही प्रोजेक्ट स्क्रॅप कर जेन्ना पर्यंत हे चिमला गावान आमची आवय आसा आमचे जाणटे लोक आसा आम्ही यूथ आसा आमचे रगत आहा आमच्या आदिवासींचे रगत आसा आमकां भगवान बिरसा मुंडाचा आशीर्वाद आसा आमचा चिमलकानीचा आशीर्वाद आसा बागीणकरांचा आशीर्वाद आसा तयारकारांचा आशीर्वाद आसा वो युनिटी मॉल प्रशासन स्तंभ आम्ही कशाच येवपाक दिवचे ना। मजगती जीटीडीसीक युनिटी मॉलाचे बांदकाम करपाक मेळिल्ल्या कन्स्ट्रक्शन लायसनाचेर उत्तर गोय प्रिन्सिपल आणि सेशन्स कोर्टान ब्रेस्तारा सुनावणी जाली। The North Goa Principal District and Sessions Court on Thursday briefly heard the petition challenging the construction license granted by Village Panchayat of Chimbel to the GTDC for construction of Unity Mall at Chimbel. The petitioner contended that video does not have the jurisdiction to entertain the application filed by GTDC requesting to direct the Village Panchayat of Chimbel to grant construction license. Petitioner further pleaded to quash and set aside the order of video dated 28th November 2025 directing Village Panchayat Chimbel to issue construction license to GTDC for the construction of Unity Mall. The arguments will continue on Friday. Meanwhile, stay on construction will also continue. प्रुडंटा खातीर रुपेश रावत आणि सिनियर रिपोर्टर मुकेश कुमार।